सूं, दिल पत्थर ना कर, हृदय नरम बतावेगा। और जा बचने की तरकीब तुझे कुंती का धर्म बतावेगा। अगर तू जीत का मार्ग जानने के लिए आया है तो युधिष्ठिर के पास में चला जा, वही तेरी जीत का मार्ग बता करके तुझे भेजेगा। माँ गंधारी जानती थी कि अगर दुर्योधन युधिष्ठिर के पास में पहुंच गया तो युधिष्ठिर इतना समझदार है कि वो दुर्योधन की जीत कर देगा और दुर्योधन को, कल का युद्ध भी हो जाए, युद्ध हो ना हो, लेकिन तेरा बेटा, तेरे कुल का चिराग जीवित रह जाएगा। इसलिए माँ गंधारी ने दुर्योधन को ये रास्ता बता दिया। दुर्योधन माँ गंधारी की बात मान करके कहने लगा कि मुझे भरोसा तो है नहीं पांडवों का, पर मैंने तुझे वचन दिया है माँ, तो मैं युधिष्ठिर के पास में जा रहा हूं। चल दिए युधिष्ठिर के पास। और युधिष्ठिर उम्र में बड़े थे, लेकिन छोटे भाई दुर्योधन को आते हुए देखा अपने शिविर की तरफ, आसन छोड़ करके खड़े हो गए। और कैसे सम्मान, कैसे सत्कार अपने भाई दुर्योधन का करने लगते हैं, सुनेंगे इस रागनी के माध्यम से। भाई जो औरों ने बड़ा तके, वो एक दिन आप बड़ा होगा। अरे आता देख्या दुर्योधन, आता देख्या दुर्योधन, कुर्सी से धर्म खड़ा होगा। जो औरों ने बड़ा तके, वो एक दिन आप बड़ा होगा। भाई आता देख्या दुर्योधन, आता देख्या दुर्योधन, कुर्सी से धर्म खड़ा होगा। जो औरों ने बड़ा तके। कवि ने रागनी में लिख दिया कि जो औरों ने बड़ा तके, वो एक दिन आप बड़ा होगा। आता देख्या दुर्योधन, कुर्सी से धर्म खड़ा होगा। यानी कि जो औरों का सम्मान करता, अपने बड़ों का सम्मान करता है, परमात्मा उसी को एक रोज सम्मान लायक बनाता है। पहली कली के माध्यम से क्या सोच रहे हैं युधिष्ठिर? अरे दुर्योधन मेरे धोरे आया, हाँ। दुर्योधन मेरे धोरे आया, शुक्र करूं साईं का। कोई धन माया का भूखा है, कोई भूखा मान बड़ाई का। ना अपने मन में बड़ा तकूं, मेरी है बेटा ताई का। कुर्सी ऊपर बैठा लिया, फिर हाथ पकड़ भाई का। करूँ सोच के बात भाई का। ए, करूँ सोच के बात भाई का। अरे रंज में बोल पड़ा होगा। जो औरों ने बड़ा तके, एक दिन आप बड़ा होगा। भाई आता देख्या दुर्योधन, आता देख्या दुर्योधन, कुर्सी से खड़ा होगा। जो औरों ने बड़ा तके। ले कुर्सी ऊपर, हाँ, ले कुर्सी ऊपर बैठ, मैं बैठूं घास तेरे कदमों में। शीश दास का, हाँ, करता है निवास तेरे कदमों में। तेरे हुक्म से दूर नहीं हर सांस तेरे कदमों में। तन मन धन से, हाँ, दुर्योधन यो दास तेरे कदमों में। अरे हूँ करने ने तैयार बता, हूँ करने ने तैयार बता, तेरा जो भी काम अड़ा होगा। और जो औरों ने बड़ा तके, एक दिन आप बड़ा होगा। ओ आता देख्या दुर्योधन, आता कुर्सी छोड़ करके आप तो खड़े हो गए, दुर्योधन को कुर्सी के ऊपर बैठा लिया और आप कदमों में बैठ गए और कहने लगे कि भैया, तूने आने का यहाँ पर कैसे कष्ट कर दिया? तीसरी कली के माध्यम से क्या कहते भला? हो क्या कारण है? हाँ। अरे क्या कारण है आणे का, कहो क्यों ना खोल बताते? हूँ करणे ने त्यार, बताओ जो करवाणा चाहते। घर बैठे ही चढ़ जाता मेरे जो सिर हुक्म चढ़ाते। तकलीफ करी यहाँ आणे की, इस दास को वहीं बुलाते। इतनी कह के रोया मन में, इतनी कह के रोया मन में। वो पासंग आज धड़ा होगा, जो औरों ने बड़ा तके, एक दिन आप बड़ा होगा। आता देखा दुर्योधन, आता देखा दुर्योधन, कुर्सी से धर्म खड़ा होगा, जो औरों ने बड़ा तके। जहाँ आव भाव सम्मान नहीं, हाँ। जहाँ आव भाव सम्मान नहीं, वहाँ जाणा ठीक नहीं होता। जहाँ जूत लगे, हाँ। और मिले मिठाई, खाणा ठीक नहीं होता। ज्ञान ध्यान के भजनों में, ओहो। शर्माणा ठीक नहीं होता। जहाँ